हाँ, करवा दें। हमरा सबके एक कविता सुनायल छै। माइक मारे देने के लिए कोच रहा होली मैं के बीच सुनाएगा। प्रकृति के बीच एकरा मिश्रण छै। केसर के कली के पिचकारी, केसर के कली के पिचकारी, पात पात के गात समारी, पात पात के गात समारी, राग पराग कोपल करना छै, राग पराग कोपल करना छै, लाल गुलाल अमोल करना छै, तरु तरु के तन फोली देना छै, आरती जोत उदोत उतारे, गंध पवन रो धूप धवारी, केसर के कली के पिचकारी। गावे खग कुल कंठ गीत सत, हिंदी अंगिका दोनों मिश्रित छै एकरा में। गावे खग कुल कंठ गीत सत, साथे मृदंग तरंग तीर हत, भजन मनोजन रत अविरत, राग राग के फैललो क्यारी, विकल अंग गगन निहारी, केसर कली के पिचकारी। बहुत छोटा कविता छै। बहुत बढ़िया, बहुत। आरो